अर्थ मन्त्रालय सचिव छिन्सुङ स्थानीय तगिसदेका चोङ्गु स्वास्थ्य सेवा केन्द्र लागि 6 अर्ब चागु कोथी नेसुङ लखव नि सोदो धेवा सशर्त अनुदान रुपे छेलिगुजुगुदु अर्थमन्त्री विष्णुप्रसाद पौडेल वडा स्तरीय स्वास्थ्य सेवा केन्द्र देका चोङ्गु भवनय जनसङ्ख्या मन्त्रालय प्रस्तावे धेवा छेलिगुजुगुदु स्थानीय तगिया फुक वडापाखे प्राथमिक स्वास्थ्य सेवा चुलाकेको नीति कथा निदो खुसवो निखुगु वडा स्वास्थ्य सेवा देका चोङ्गु अवस्था दु अर्थ मन्त्रालय प्रवक्ता कथा चालु आर्थिक वर्ष स्वास्थ्य सेवा केन्द्र देखे लागि पेङ्गु अर्ब निगु कोथि धेवा फ्या धुङ्कुगु उकी मध्ये थया न्ह निगु अर्ब खुइ गुङ्गु कोथि निचागु लखवो नियचदो धेवा पिथे धुनागु नेथा दिला अर्थ मन्त्रालय थिति स्थानीय तगिसा आधारभूत अस्पताल निर्माण कार्यक्रम अन्तर्गत नेन हेगु अर्बवो गुइन हेगु कोथि जुलन्जय स्रोत न दुगु ख वो कथा है वंगु मंगसिर 15 गते स्वसव च्यागु स्थानीय तगिसा आधारभूत अस्पताल सिनाल्यास्न यागु ख